पोर्यागडेम हैदराबादेती रामराव बापूर भक्त भावसिंग महाराज आज वोरे से पाच परमेश्वर लेताणी हैदराबादेती पोर्यागडेन पैदल आयच। आज 19 दन व्हेगे। उ सेवा भायारो मर्या मारो रामराव बापूरो भक्त छ। हाईते मे रामराव बापू ओन आशीर्वाद देमेलोच की मर्या मारो सेवा भायारो मंदिरेरो संकल्प साकार कर। आज वो दक्षिण भारते माई मर्या मारो सेवा भायारो रामराव बापूरो 2 ते 2.5 कोटी रुपया खर्च करताणी भव्य मंदिरेरो संकल्प छ। जना जना ये धरती पर मानव संकट आन परच, जना भगवानेन आपण याद कराचा। वो रूपेती आज हमारो भावसिंग भगत से देवेरो मंदिरेरो विचार करताणी आदरे ये पोर्यागड बा समाजेरे काशीती वो आशीर्वाद लेन जारोच। सेवा भायारो रामराव बापूरो आशीर्वाद छ। सेवा भाया पोर्यागड छ गोरूरी काशी, उ तोडच यम घरेरी फाशी। आज हमारो भक्त पैदल आयच अन आप गाडीती जारोच, तरी सगळी सारी आंध्र प्रदेश, तेलंगाना हमार से गोर भाईन तम येन सेवेन सपोर्ट करणो। से समाजेर भी जे मोटे मोटे तज्ञ लोक छ, देवेन देईती काही कोई बात कम हेनी। देव तारी त्याला कोण मारी। देवेर मनेम जर सेन तारेर व्हिय, तो फुल न फुलेर पाकळी भावसिंग महाराजेन देणो आणि ओतेरो मंदिरेरो मोटो जीर्णोद्धार करणो, असो मा पोर्यागडेती एक मी से संदेश देरो छु। तरी हमार से नानक्या मोटे गोर भाई भावसिंग महाराजेन सपोर्ट करणो, असो मा पोर्यागडेती सेन आवाहन करू छु। जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू। अखंड ब्रह्मचारी बापू रामराव महाराज तो जना एक वात केगो तो केलागो, भावसिंग, तू साउथ इंडिया माई याडी बापूर गुडी भांदेस। तो आज बापूरो जो सपनो है तो पूरो करे टाइम डगरेस। हमार हाथेती हम गंदाड़ीती कहीं को गुडी बांधेर प्रयत्न कर रहे छा। अब वो आधो अधूरा जो गुडी छ वन पूरो करेरो काम आपणेन करेर छ। मार भारत देश में जतराई गोर छ, वोने सेन मार रिक्वेस्ट, मार विनंती छ कि बापूरो जो कहीं सपनो है तो पूरो करेम तम सहयोग करियो। मन हाई लागच कि भारत देश में जतरा भी गोर छ वोने सेरो हिस्सो रेन चाय। तो जेरे सारू तमार हाथेती जतरा हिये तम आंग बढ़न मन सपोर्ट करियो। अन बापू सेवालालेर याडी मर्यामार, हिंगलाज मकराल तळजार, साती भवानीर गुडी भांदे में तमन सहयोग करियो। हाई म तमार मुंडा हाथ जोड़न विनंती करू छु। जय सेवालाल, जय।